दिए राजा जी। ए राजा पहुँचा दो। थली माथे दौरा घाटे पहुँचा दिए राजा जी। और घर के बेरी भइले देरी राजा जी। और घर के बेरी भइले देरी राजा जी। थली माथे दौरा घाटे पहुँचा दिए राजा जी। थली माथे दौरा घाटे पहुँचा दिए राजा जी। गौवा के लोगवा सब चल गइल घाटे। काहे न रउआ के कुछ बुझात बाटे। गौवा के लोगवा सभे चल गइल घाटे। काहे न रउआ के कुछ बुझात बाटे। जलती से दौड़ा के सजा दिए राजा जी। जलती से दौड़ा के सजा दिए राजा जी। थली माथे दौरा घाटे पहुँचा दिए राजा जी। थली माथे दौरा घाटे पहुँचा दिए राजा जी। गइले बारी घाटे छठी मैया। पाँव पखारे के बाद लौ से सैया। गइले बारी घाटे छठी मैया। पाँव पखारे के बाद लौ से सैया। दीपक नवीन के बुला दिए राजा जी। अनमोल दीपक के बुला दिए राजा जी। थली माथे दौरा घाटे पहुँचा दिए राजा जी। थली माथे दौरा घाटे पहुँचा दिए राजा जी।